रोगहा तो दिखत नहीं हे, झउहा म गोबर धरे हे, फेंके ल जात हे। गांव के मन कहिथे, गांव अउ शहर म कतका अंतर, बहुत बदल गे, बदल गे कि नहीं? अउ आजकल देख ले, आजकल आनी बानी के आदमी मन ह मोबाइल म फोकट के जियो के सिम आ गे हवय, रात दिन गोठियावत रहिथे। हर झन आदमी जियो म अनलिमिटेड गोठियावत रहिथे, हर झन अपन दाई ददा भाई बहिनी डर्रावत रहिथे, एखर सेती अकेला म जाके गोठियावत रहिथे। कोनो ला जगह नहीं मिलय, खटिया म सोए सोए चुप्पे चुप कथरी ल ओढ़े गोठियावत रहिथे। अउ जगह नहीं मिलय त अपन कोनो बारी पैरा म जाके गोठियावत रहिथे। अउ आदमी अउ जगह नहीं मिले त भारत सरकार अभी शौचालय बनवा दे, ओही म घुसरे घुसरे गोठियावत रहिथे, लेकिन मोबाइल में बात जरूर करत रहिथे। सही बात है कि नहीं? सब झन लइका मन अइसे सेल्फी लेवत रहय। हमर घर डोकरी दाई देखिस सेल्फी लेवत त अकेल्ला मोबाइल ल धरिस, चुपे कानो जाके तरिया पार म जाके अइसे सेल्फी लेवत रहय। पाछू म डबरा रहय तेला नहीं देखत रहय, सेल्फी लेवत लेवत पाछू भर गिर गे। हमर घर डोकरी दाई के बात ल का बतावं, 4 काठा धान ल पाइस त कोठी म छाप दिस, बिहनिया नहाय ल गइस त करिया कुकुर चाब दिस। 4 काठा धान ल पाइस त कोठी म छाप दिस, अउ बिहनिया नहाय ल गइस त करिया कुकुर चाब दिस। सुनिस त पेंशन के पइसा झोंक डरिस, अउ खाइस कुकरी अउ मुर्गी अउ खटिया म पोंक डरिस। तभे कहिथंव, जतके बेर मन करही ओतके बेर जाहव, लेकिन अपन अपन घर म शौचालय जरूर बनाहव। तो चलो, एकरे साथ आप मन ला